नांजाःम्ह समालोचक डाक्टर जनकलाल वैद्यया बाखं छपु ज्वना वया। बाखंया नां दु फू फू मत। थीथी सफू नापं वय्कःया स्वयाच्वंगु मिखा नांगु बाखं सफू छगू पिहां वये धुंकूगु दु। थौंकन्हय् 86 दँ क्यनाः स्वास्थ्यया कारणं छेँय् हे च्वनादीम्ह वय्कःया थ्व बाखनय् कर्मचारीया दीनहीन अवस्थायात कुलातःगु खने दु। न्यने बाखं फू फू मत। बाखं थथे न्ह्याइ। भूतपूर्व जीवनया इतिहासया म्वानाच्वंगु छपौ जि। यमराजया लाय्कुलिइ छ्वयेत फ्यानातःम्ह जि। अले थुगु जुनि व लिपागु जुनिया स्वापू जुयाः म्वानाच्वंम्ह जि। न्हापा ल्याय्म्ह चतखं ज्या यानागु कार्यालयय् जि थः ज्याथः अवस्थाया भलसा पेन्सन कायेया निंतिं लाबलाय् छकः निकः जक थःथें हे बुराचागु भ्वाथःचागु बाइसाइकल कयाः वनीगु। जि ज्या वनीगु व कार्यालय आः जिं खंके ला जिगु मिखाय् चुचु मिनावः। ज्या धाःसा लिमलाः फमलाः जू ख्वाः वः, आसे आसेया आश्वासन च्वापुकाः खने दु। पुलांपिनिगु थासय् न्हून्हूपिन्सं ज्याखँ यानाच्वंगु स्वस्वं जि अजूगति चाः। ठ्याक्क स्वयेबलय् अन झःझः धाःचिं नं लिमलाः, गर्मागर्मी नं मलाः, फुर्सती नं बेफुर्सत थें च्वं। जि अन थ्यंगु ताउ जाये धुंकल। थःगु तुतां लिधंसाय् दनाः व हे पेन्सन फयेत पियाच्वनाच्वनागु स्वां पुलके हे इतिमिति कनाः न्यातांग्रा पुलि थें च्वंगु जिगु नुगलय् अनेतने खँ कुस्ति ल्वानाच्वन। निराशां थ्वात्त थ्वाना छ्वयेत्यंगु आँट थनाः तिजक फाँट वालेके न्यना। जिगु ज्या थौं जुइ ला थें स्वयादिसँ सा। ज्या क्वःजियाः आशां पियाच्वने हे म्वाय्क वं फुर्ति पिकयाः न्याल्लुक लिसः बिल, कन्हय्, कन्हय् जुइ, थौंतय् ल्याहां झासँ, कन्हय्। कन्हय्‌से तिबः कयाः तुतामं चुचुं कार्यालयया स्वानं क्वहां वया। थौं न्यासि वइगुलिं ला मस्यू, लँय् वइम्हसे सासः हे हहः ति थें। स्वच्छन्द वातावरणय् नं बुलुं छिनागु पलाः पतिकं पिज्वःगु कन्हय् सलं जिगु नुगःचुइ मुगःचां थ्याना च्वं थेंक जूगु। आः जिके ल्याय्म्हबलय्‌या व मोहनी मन्त, फुर्ति फुत, शक्ति शून्य जुल। तमं कुर्र कुर्र न्ह्यय्‌गु वा छपुं मदय्‌क हायावने धुंकल। तंया झ्वंके मि थें ख्वाउँक च्याकीगु थ्व मिखा मछुइ धुंकल, बुलुसि बुलुसि च्वं। जिगु जिर्हा सवाः ब्वयेत बस्वायेगु ल्हाः आः थुरथुर खाः। थःम्हं धाःथें मजूगु खनाः सुइतं ख्यायेत धिङिं धिङिं छीगु तुतिपालि नं आः धेचुली थुनाः चुइ धकाः धन्नाः तुतां पासा थ्वये माले धुंकल। संसारं छु सी? पलाः लुतुलुलुं कन्हय् शब्द उच्चारण यायां सासः ल्हाना वनाच्वंगुया रहस्य छु भाव पिज्वः? जिगु तुतामं ट्याक्क टुक्क सलं छु खँ ध्वाथुइके त्यंगु ले? सुनानं नुगलय् वाय्‌काः स्वःगु दइ ला थें। लँ सिथय् छखेलिखे दनाः जिं झसुकाः ततं क्वछु छुं तातापक्क गन मिखा ब्वःगु जुइ। न्ह्यज्याज्यां वने मानिगु लँय् ला कि थ्यंके मानिगु छेँ? तातापाक ब्वानाच्वंगु जिगु दृष्टि जि यःगु थःगु छेँ न्ह्याः न्ह्याः वइ। जिउँ तिउँ थें सन्तोषी सासः ल्हाये। धुलय् धालय् म्हिताच्वनीपिं जि बाज्या वने धुंकाः मुखुं ब्यं ब्यं ह्वःपिं आशाया स्वां, ज्यानु, रामु व नानिचापिं खनीबलय् धाःसा कन्हय्‌या न्हि विद्रोह यायेत ल्हाः म्हूचिना क्यं। अले जिगु न्ह्यपु बम थें मुयाः चिचाः दनेत्यनीगु, नुगः ल्वहं थें चुंचां दनेत स्वइगु, जिगु मिखा निगलं मचाय्‌क खाः गुचा थें नचुक तज्यायेत्यनीगु। छु याये गथे याये जुयाः मिखा तिसी, काचकुचु जुयाः यय्‌यय्‌कुंगु जिगु ख्वालय् मछिंमनिया गथि गथि स्वत्तु स्वयावनी। म्हुतुसि फिरफिर खाइ, छेँय् च्वंम्ह कलाः व मचातय्‌के क्षमा फ्वनागु जुइमाः। 65 दँ तक भुइसं म्वः जुइक ख्वपुं दाःगु थःगु छ्यं तुतांया द्यःने म्हूछिना तइगु ल्हाः फ्वलय् भ्वभ्व सुइ। आशाया मुखु स्वां जि मस्त, गुम्हं जितः पापा, गुम्हं जितः भाभा, लं, गुम्हं जितः सिलत, गुम्हं जितः कतांमरि धकाः फ्वं फ्वं थःथःगु तातुना ध्वाना ध्वाना जितः ल्याय्म्हबलय् थें थः जीवय् दक्व ताकत लाये तय्‌काः हानं ज्याय् छ्वयेत्यंपिं थें हुल्ल भुं वइ। तर व कन्हय् धइगु सः जिगु न्हाय्‌पनय् भ्वखाय् वइबलय् चिल्लाय् दनाः हालीगु सः थें ग्यानापुक काल्ल कुल्ल लिथ्वल। हंसं थाय् त्वःती थें जुल। व हे आशाया मुखु स्वां मस्तय्‌सं सात्तु साय्‌काः घ्वात्तु घ्वाकाः जि मातनय् बैठकय् तक थ्यंके। थ्व जुनिया विपना व लिपाया म्हगस कन्हय् शब्दं न्ह्यलं चाय्‌के बियेत हुखा कुर्र क्वार्क, क्वार्र कुर्क न्याय्‌क बजां तुतं पुत्रुं फ्यतुनाच्वनी। सुनानं छ्यलिया खापा घारघार याःगु व स्वानय् सुं थां क्वां जूगु सः तायेवं जिगु अन्तरात्मायात सुचं न्यंकः वः थें जुइगु। सुनानं काजि दी ला धकाः न्यन कि जिगु अन्तस्करणय् सुं दुस्वयेत्यं थें चिक्क मिनीगु। जगत दाइ सुरुसुरु थां वया वइयाः जि लिक्क फ्यतू वल। हुखा वइत न्ह्यचिका बिया नुगलय् क्वातुक चिनातइगु माया गथि बिनी थें च्वंक मुसु वल थुसु थुसु। जगत दाइनं हुखा न्याय्‌कु न्याय्‌कुं पासा पासाया माया फ्यँ फ्यँ धयाः यंकल। काजि साहेब, झीगु हिसाब छकः मिले यानादी माःगु। थुपाल ला छिं साह्रै लिबाकादिल। माया, हलु, चि, जाकि, बजां न्हापांनिसेंयागु। जगत दाइनं छु व ग्यानादी माल अपाय्‌सकं। थौं पेन्सन काः वनागु जिगु कतु ख्याप्प दित। धैर्यया ज्वरं ला हानं मछिंक मुसु वल थुसु थुसु, थुसु थुसु। उबलय् दुर्बि धाइम्ह ग्वप्वाःचा नं थ्यंकः वयाच्वने धुंकल खनी। व ला क्वलाप्व जूसां प्वलाः यने म्वाःम्ह थें थःगु हे तालं पुतपुत हालाच्वन। काजी साहेब, जि ग्वदँ वयाच्वनेगु, म्हिगः नं कन्हय्, थौं नं अथे हे धयादीगु ला कन्हय्। थौं ला मकासे वने हे मखु काजी, सत्य नं वने मखु। व नं धर्नाच्वन। गुज्याःम्ह ग्वप्वाःचा, अपाय्सकं हाले माः ला? न्हापा जिं छन्त हाय्का ला? थौं व का वनागु। थ्व हे इलय् हालसालय् तिनि ल्यासे सु झ्वाः जुयावंम्ह जिमि कलाः मय्जु नं भुयु पलः च्याःथाय् ख्वाः ब्वब्वं वल। वं ला थःलिसें जहान फुकी, वाफाय् जःलाखःला, थःथितिं वदा थ्वदा मदय्क धयाः हिस्याःगु, छेँय् व मरु थ्व मरु संकट, फुस्कुलुगु भ्वाभ्वः अंगः, नुगलय् लिकुनाः न्याकुं काये मखंगु माया मतिनाय् मफु मफु क्वबियाः दिकः वःम्ह थें। उफ, उफ, धैर्य व सहनया सिमा नं आः पःखाः थुनाः बाः वनी थें च्वनावल। पापा, भाभा, सिलत, कतांमरि, माय्, हलु, जाकि, बजां, दुरु फुक्कस्यां जितः न्ह्यसः चिं वाल्ल इल्ल ब्वयाक्यन। बिया हे दी नि, छाय् ग्यायेगु व? कन्हय् मज्यू ला? जिगु जीवन नांचा इतिमिति कन। कालांकुलुं सलं जाःगु व वातावरणया विद्रोह जिं न्वंमवासे यायेत सना, तर आः धाःसा कन्हय् धाःगु तःग्वःगु मुगलं मुइक्क मुइक्क थ्याना हल। जिगु नुगःसिं म्हया कुचा कुचाय् उँ, उँ, उँ सः लिथ्वचं पिजुल। जिगु संसारं ताः ला मताः, इमिसं जक सी थ्व। हिसाब गुलि बाकि याना तयेगु, गुलि हाय्का तयेगु व साहुतय्त। आखः मब्वं धकाः ग्यानाचित थौं मास्तरं दाल हं, सिलत न्याना बीमाःगु। रामचे थौं ज्वर ला क्वलाः, पापा नये धकाः पिरय् यानाच्वंगु गय् च्वं जि पुता। नानिचित वसः ला हथाय् जुल, झीथाय् पर्काः हे पिरिं पिरिं गुइ धुंकल। छेँ थुवाःयात नं बानी पुले माःगु याकनं छेँ स्यंगु मल्वं धकाः हाःगु गय् च्वं। कलाः मय्जुया कन्न चायापुगु ख्वखना सलं मातं धुन्न धुन्न थ्वत। जिं मफु मफु धयागु थुलिं, अँ, फुक्क कन्हय्। ग्यानाचां धुलय् आखः च्वइ। रामचां मरि छकू फयेत मिमि हाला जुइ। नानिचां भाभालं छजु बजुया निंतिं सर्वय् पाना जुइ। अँ, कन्हय्। भूत, वर्तमान, भविष्य मथूपिन्त जिं नं कन्हय्या रहस्य नं खिउँगालय् स्वथनां तुं थके धइगु मनसुवां पिलिपिलिं च्यानाच्वंगु मत मफु मफु स्वां पुयाच्वना। बाखं क्वचाल।